नमस्कार, प्रणाम। हम भोजपुरी कलाकार, राइटर एवं गायक मनीष मतलबी समस्त भोजप्रिया श्रोता समाज के पाँव छू के प्रणाम कर रहल बानी। मनीष मतलबी एम म्यूजिक यूट्यूब चैनल पर जैसे रउरा सब आपन दुलार प्यार आशीर्वाद बरसा रहल बानी वैसे ही बरसावत रहे। आई एगो कुछ नया गाना रियाज करे खातिर हारमोनिया पर लिखले बानी। तो समस्त भोजप्रिया श्रोता समाज से ये रिक्वेस्ट करें कि ये वीडियो के अधिक से अधिक अपन दुलार प्यार आशीर्वाद दी, अधिक से अधिक शेयर करें। ऐसे कि ये गाना भोजपुरी जगत के सुपरहिट कलाकार जेकरा के भोजपुरी जगत में मानल जानल जाता ओकरे नाम पर ही गाना लिखाइल बा कि जेकर नाम बा खेसारी लाल यादव। वहाँ के नाम के झंडा विश्व में लहरा रहल बा। उन्हें के नाम पर एगो हम छोटा सा प्रयास कैले बानी, गाना लिखले बानी, जौन की रउरा सब अपन दुलार प्यार आशीर्वाद बरसाई। हारमोनिया के से वो गाना के रियाज कल जाए। चाहे आई थोड़ा सा गा के रउरा सबके गुनगुना के सुना दत बानी कि खेसारी लाल के मौलिया के गोरे गोरे गाल बा, कि गोरे गोरे गाल बा हो, गोरे गोरे गाल बा। अरे खेसारी लाल के मौलिया के कि गोरे गोरे गाल बा।